नमस्कार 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 के लिए हमारे नाम है मोबिलवा। खाई ले ओकर गाई लेना, ली ले ओकर दी लेना। गांव के लोग हमरा के कहेला कि ए मोबिलवा शादी क ले, लेकिन शादीशुदा के जिंदगी का होला उ हमरा अच्छा तरह से मालूम बा कि चिंगम के जैसन शादीशुदा के जिंदगी होला कि शुरू शुरू में इतना मीठ लागेला कि लोग चिबावत जाला, आ जितने चिबाई उतने उ तीत लागेला, आ जब तीत लागेला तो लोग ओकरा के निकाल के थूक के बिग देवेला। वही से हम शादी ना करेनी, वही डरे। शादी जकर पहले पहले होला नु नया नया, उ अपन मेहरारू के कहेला कि तू ही तो जान हऊ, तू ही परान हऊ, आ कह तो काट के हम दे दी करे जाके गरहा में फेंक दी ले जाके। देखी भैया, मेहरारू चाहे कितनो बढ़िया होखे, दिन भर कुछो रहुआ के ना कही, आ जब रतिया के सुते जाई नु तो कही कि देखी ना फलानवा अपना मेहरारू के बड़ा बढ़िया कान में के खरीद के देले ह, तो रहुआ कहे तो का हो गई, तो उ कही है कि हमारा बड़ा पसंद बा। तो रहुआ गलती से भी अगर कह देनी कि ना ना किनाई, तो ये भैया सवेरे उनका मूड़ी में दर्द उखड़ जाई, और रहुआ भूखले काम पर जाए के पड़ी, ना तो अपने बना के टिफिन में लेके जाए के पड़ी सवेरावा। हम मोदी चाचा के ऊपर एगो गाना बनौले बानी कि 40 साल के नौकरी के 4 साल कर देहले, तो वही पर एगो गाना बा, कैसे हम बतावत हनी। कहानी भाई चाय बेचे वाला के कुरसी के चक्कर में नाश देले साटा के, पटना रमी के जिंदगी से हवे खेले वाला, हवे चाय बेचे वाला। 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला, हवे चाय बेचे वाला। यही से कहे लिए भैया, नौकरी मत करा सरकारी, चल के बाजारे में बेचल जाई तरकारी। तो नमस्कार भैया, अगर हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर ले तो सब्सक्राइब कर दी, अगर कइले बानी तो बहुत अच्छा बात बा। यही तरह के वीडियो अब आवत रही, रहुआ लोग देखत रही मनोरंजन से भरपूर। जाना तनी वीडियो लेट हो काहे हो गई, तनी बारिश के मौसम बा, का करें, बड़ी समस्या बा।